जान घुमा दी स्टूडियो का वही में बनावल जाई वीडियो। अच्छा ही बात बा। चलो जान घुमा दी स्टूडियो वही में बनावल जाई वीडियो। अरे डाली के इंस्टा पर रील करे जा वायरल कर दे तारा नाम के। अरे ना हो। अरे पापा जी के पगड़ी के लजिया बचावे के बा करे ना हम ऐसन काम के। अरे पापा जी के पगड़ी के लजिया बचावे के बा करे ना हम ऐसन काम के। अरे बुझला लेकिन इज्जत के बात बा।